अरे बड़ घमंड रिहिसे एला, मोर तीन तीन बेटा। हाँ, अभी एक झन तो छोड़ के चल दिस भूस ले, अब सारा कन निकल के पूछ ले। कइसे रे गुरगुटी? हाँ, thank you. क्या बात है। मोर सबसे बड़े आदत है कि मैं जब मोला स्क्रिप्ट मिल जाथे, त मैं जेन कैरेक्टर मोला मिलथे, ओकर मैं बहुत होमवर्क करता हूँ। जी। काबर के डायलॉग ला याद करके जेन कलाकार बोलथे, वो कभी कैरेक्टर में नहीं रहे, और जेन समझ के बोलथे, वो अपन कैरेक्टर ला जीथे। और हमन कोशिश करथन कि दर्शक हमर से बहुत उम्मीद करथे कि फिल्म में ऐसे करो तो दूसर फिल्म में अउ अच्छा करे मिली। तो दर्शक मन बर हमन अपन अंदर के प्रदीप शर्मा ला गायब करके और जेन कैरेक्टर हमला मिलथे, ओमा घुस के ओला जीवित करे के कोशिश करथन। और जब दर्शक मन के प्यार दुलार मिलथे और मया मिलथे और ताली बजाथे, तब हमर अंदर के कलाकार ला संतुष्टि मिलथे कि हमर दाई ददा भाई बहिनी मन हमला एक्सेप्ट करे, तब भगवान एक्सेप्ट करे। और ऐसे मया दुलार बनाए रखो।